सर पैसा ले ले तारे सर सामान टाइम से नहीं खन से भेजवावत सारे दूसरो दुकान रोला तो हम चल ना जाती आए दूसरे दुकान से ले ले रहती तो अभी ले माल गिर गई रही हमें दुआरी पर जी ईटा ट्रैक्टर के आ गई रही सीमेंट आ गई रही भाई बालू अकेले लेके हम भाई कब से चला एक के सेवत तनी है एक रखवाली कर रहल बानी सब सामान आई तुरंते अपन आदमी काम में लगा दी सामान है ऐसा थोड़े हो लगी खाली बालू निहारत रहा एक के रक्षा करत रहा कि केहू छीटो मत एने मत करो ओने मत करो गोला तन तता प्रणाम प्रणाम का बाबू का हल्ला तर रहो बारे कुछ हो ना हो काम धाम के सब बात बतियाओ ना मत ये ता है आओ रे नहीं आओ गए मत ने ई बालू ताहते दिरवैले बालो बालू गिरवले बानी कुछ काम बाऊ कर अच्छा है तोर हां हां अरे भैया कहत नु बानी हम एजा बैठल काहे के बानी मतलब थू देता त खत्म हो जाता खत्म ना हो जाई हां ई बालू जोन बनू एकर काम बाटे आई नीचे जोन बापो सर जाता त चढ़ावे के पड़ता फिर दिक्कत होता कौन ताम बता तरबो बालू का करब हां देखना ईटा मंगवले रहनी हां हां है और दुकानवा से भटवा पर से हां ट्रैक्टरवा अभी ले ना आइल कहले रहला कि हम 4 बजे ले आ जाए 4 बजे तक कहाँ अभी ले आइल सीमेंट 2 बोरा जौन बाटे कन्हैया की से कहले रहनी हम कहले पैसा दे दिहल बा हाजी बाजारी पर उ साला अभी ले ना लेके आइल ऐसा ऐसा लोग से बिजनेस हम कैसे करी था हां हां तो फोन तो बतिया लगता है ना आइल कहाँ है ना आइल अभी ये तो बैठ के इंतजार कर तो हेतना सीमेंट में ता होई ता तरबो एमे हमर है पहाड़वा देखत रहा पहाड़वा आई पहाड़वा देखत रहा हां हैं हां ए बाउंड्री कराओ के बाप रे हां बाउंड्री पहाड़वा तो बाउंड्री तरह पहाड़ के बाउंड्री करवावे के बा हम देखा तनी नु कि मने बहुत प्रॉब्लम हो रहल बा अनु सीमेंट हो तो पहाड़ी बाउंड्री तरह बा बालू बाटे अपने लगे हां 2 बोरा सीमेंट आ जाई 1000 ईटा 1000 ईटा एक ट्राली ईटा मंगौले बानी बुझला कि ना आ उहे जौन बाटे वही सब मिला के हम तो चाहत रहनी है कि काले से काम लगावा दी ऊपर जौन बनू चाय बागान पूरा बाउंड्री करा के आ ऊपर जौन बा चाय बागान जौन बाटे चालू कर दे ओमे से चाय पत्ती निकली हनु बाउंड्री ना करब सारे तक कुल जाके चाय पत्ती तहार तोड़ के आ लोग चाय बना ली अपना घर बुझला कि ना ते से सोचत तनी बैठ के हम का करी या ना करी हम चला एकनी के कुफुत से परेशान बने सुना ना ई पहाड़वा तहां से आइल कौन आइए पहाड़वा ते जब से पैदा भइल बारे तब से देखत रहे कि ना कि पहाड़वा जब हां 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 ई पहाड़वा हमार परदादा ले आई रहले ई पहाड़वा हमार परदादा रमून में पढ़त रहे रमून के नाम सुने बारे रमून हां तो उ रमून में पढ़त रहे उ जौन बाकी 7वां ले अपना गाँवे पढ़ले ओकरा बाद मैट्रिक कैले रमून से ओजे से एकर बिया ले आई रहले 100 साल हो गए कम से कम 100 साल पहले एकर बिया ले आई रहले आ एजिया जौन बाटे पहाड़ के बिया लगा देले बढ़त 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 है पहाड़ हो गए पहाड़ हो गइल अभी जौन बाटे अब एकरा बचावल जरूरी बा काहे कि हाथ ना जमीन जौन हमर बाटे ए पर चाय बागान चली तो मन हेतना बालू थे 2 बोरा सीमेंट थे एक तानी ईटा थे बाउंड्री करा देबो बाउंड्री पूरा पूरा जी बाउंड्री चारों ओर से पहाड़ चारों से बाउंड्री चारों ओर से ओमे फिर 4 गो बोरिंग लागी 5 लीटर एथी पानी ओमे कम से कम निकली दान तलो हां दान तलो ता था तनी हां तंदरमा पे देलनी का तंदरमा पे चंद्रमा की हां ना चंद्रमा ने तंदरमा पे आसमान में तंदरमा बानो हां हां तंदरमा पे देलनी आसमान में चंद्रमा हौ चांदा मामा हां चांदा मामा के करली सा हां हां चंद्रमा पर हां चंद्रमा पर दान तलता है तती अच्छा ही बताओ हां ई बीचवा में तो लौकत ना रहली सा हाँ तो गए हने तंदरमा पर लोग अब तंदरमा पावत दाइल थुरू हो दिल बनो हां हम समाचार में ओ दिन देखनी कि लोग जाता तो हम एकदम परेशान हो देलनी तनी तो थमथी आ गेल हम तो तनी तंदरमा पर आ कुछ नया तो दी
अच्छा चंद्रमा पर जाके हाँ कुछ नया आता दी हाँ हाँ हम तो आते नहीं निकल गई तंदरमा पर अच्छा अदा कोई था उधर जाके तो ताले बनवेनी हाँ ताले ए भैया हैं थौ ताले बनवेल बन तंदरमा पर थौ ताले चंद्रमा पर हाँ 1.5 बोला सीमेंट और 2 खाती सीमेंट अरे साला पहले बतिया समझाओ ना हमरा के शौचालय ओजिया अच्छा दे था लोग तंदरमा पे दाता हाँ। देख भी देते हाँ हाँ। अब माना कि तंदरमा पे दोइल हाँ हाँ आ कहीं 100 तोइल तो तहाई अच्छा चंद्रमा पर अगर केहू कुछ करता है हाँ। शौच हाँ, वगैरह हाँ। तो उ तो माने मान ल कि हमनी के मूड़िए पर नु गिर हाँ मुड़ी पे दी जाई बाजारे में दी घर में गी जाए क्यों खात नहीं ए चला ए ओह में दी जाई हाँ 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 तो यही थम दैनी ना थौ ताले बनवा देनी ओजिया हाँ और तेहुओ में दाया थौत कर एकदम फिनिट अच्छा ओजिए रुक जाई हाँ वही रूट जाई थौ अच्छा ताले तू माने ये शौचालय बनवाओ गइल हाँ, हम शौचालय। कहानी कि साले 15 दिन से लौकत नहीं के कहां गइल बा हमका मामूली बुझेला ना मामूली हम तारा के नहीं की बुझा मिनिस्टर है हम मिनिस्टर अच्छा ते मिस्टर है हाँ मिनिस्टर मिनिस्टर है हाँ। हम जाने कि मिस्टर है ना मिनिस्टर है सुन ना हाँ। बाबू हमार बाबू हाँ। ते इतना पैसा तोड़ले कहां से आई हम गरीब थोड़े बानी नानू हम तो हल्का में ना लो ना मान ल कि ओजिया गइल हो खबर तो भाड़ा लागल है नु जी अरे। टेम्पू टमटम जौना चीज से जा तो जब मान ल पैसा लागी नु जाए के जी कम से हमार- कम नहीं हो तो बने पूछ जे कि जिया से दिल्ली के भाड़ा कम से कम दिल्लियों से ज्यादा के भाड़ा लगल है हाँ तो मैंने उतना पैसा तो ले कहां से आ गई हम बाउदी बाने हाँ उनका खेत बा हाँ हाँ खेत एक कट्ठा बेच देहनी हैं? 1 कट्ठा खेत बेच देहनी एक काठा खेत बेचा गई हाँ 1 कट्ठा खेत बेच देहनी 1 कट्ठा खेत बेच के मैंने कितना में बेच ली खेतवा 35,000 में कितना 35,000 में 35,000 में 35,000 में 35,000 में खेत बेचैला आ खेत बेच के हाँ। हमरे देही में खून दागल अच्छा। हम कहनी कुछ करम हाँ, हाँ। बेच खातिर हाँ, हाँ। हम पहुंच गए तंदरमा पर चंद्रमा पर तंदरमा पहुंच के थौताले बनवा दे हैं? थौताले बनवा देनी तो जब शौचालय के उद्घाटन तो ये करौले हो गए हाँ तरौले बानी शौचालय उद्घाटन करबे नु हाँ ओमे शौचालय कइले है कि ना कइले है लपर से मारो सारे कह दे तनी साले तू जाके चंद्रमा पर चला शौचालय बनाता चला तू तू तो आता पहाड़ी तो बाउंड्री तो माइन पाए करौट नहीं गई बाल लोग ना के चल तू अच्छा ते पहाड़ी तो बाउंड्री तरावेला पाए ना करावेला ते तरावेला हम करवाए हम मरद बानी हम करवाए हाँ हम मरद बानी हम ताले बनवान तंदरमा पे चंद्रमा पर शौचालय तो बोल रहे ताला थोड़ा तो ठीक नहीं हुई काला ना छोड़ दो लपर से साले पिटाइबा हमार बरमान जइया घबराई नु साले तोरे कहे तनी ते हम जहां बैठी नु हाँ। ओजिया ओई है मत पहला बात किया आओ मत अच्छा आओ तो चुपचाप मुंह पर तनी है जाबी लगा के रह बुझले है साला झूठ सच फेंके के बीमारी रहे दे बुझले आ तू दोन ता तलु थीत बाते हम का कहने रे हाँ? का कहते हम आ दू बोला ने आई हेतला तो सीमेंट आ दू बोला आई बालू सीमेंट बना दे बांध एक ताली में बांधी होते ए साले जीवन में कब बाउंड्री बनौले बा तू अरे दादा बनौले बा साले जीवन में कब मेरे पूरा दादा तो फेतू तो हटा भाग फेतू साला भाग ये भाग साले कुकुर कहीं का इस साले गोइल बा चनारमा पर शौचालय बना के साले के घरे अपने घर ना हो शौचालय जाके साले लोटा से जाले खेत में इनका लगे अपना लगे नहीं खेत चंदारमा पर शौच आगे फिर थताले देबो तनरमा हाँ चंदारमा पर जाए हम हां त थताले में हदबत नहीं तू हदबत अरे साला तो हमरा ये खेत नहीं खेले साला सरकार के हाथ में शौचालय बन में साले काहे कर बन रे भाग साला भाग फिर आगे साले ओइला ना मुंह आदमी साले कह देते नहीं हमारे बार मन मत गड़बड़ाओ कुकुर साला ऐसा ही सीमेंट है साला हमारे ईटा वाला नहीं खेला तो हमारे मिजाज गड़बड़ाइल बैठे तो इस साले जाके शौचालय बनवा देते थे बाप जन्म ना खैले पान मुंह बिदोर के गइल पर साले कुकुर कहीं का साला हमार हाथ फेल होई तो साला एक शौचालय से ज्यादा पैसा लग दी हमरा में यार तेरा शौचालय के पैसा बिना शौचालय सुनले बिना हमारे थी बैठे कुकुर कहीं का साला फोनो नहीं के हमारे लगना तो साला फोन करती रे सूरजा तनी फोन ले आओ तो सार कुकुर दे लगाओ है कन्हैया के फोन लगाओ साले लोग नंबर बोली नंबर का है 94532175 साला है लाग गइल हाँ हेलो
कन्हैया का मार देते ये हाँ पैसा ना दे तो कहबो लोग कि पैसा ना देनी है आ ओकरा बाद पैसा दे के आइल बन तो माल नहीं खा पहुंचत साँझ हो गई कहाँ वहाँ कहाँ हाँ तो 2 बोरा हाँ ना सुन लो हाँ भाटा पर से जाऊन ईटा वाला गाड़ी आई नू वही पर 2 बोरा लाद देवे के बा ठीक नू हाँ अच्छा ठीक बा हाँ भेजा भेजा जे बैठल बानी साले कुकुर कहीं का ए ले जो रे ले जो साला का रे चमड़ा के आगे कौन सी के जा यार लोग से लोग परेशान बस साला ए दुनिया में पता ना कब ए का रे पेन गिर गइल वाला पेन गिरल बा हाँ अथुना ना हाँ। आ थाला नहीं थे बोलो था हमारी बाती पे हाँ। तो दा के देख ला तंदालमा पर कहा तंदालमा दा के दे थी अब तार मुड़ी कूचब साला बाग साला हम अपने सीमेंट खातिर साला परेशान बनी चनारमा पर साले जाके देखे चले नहीं कर बाग साला कुत्ता कहीं करे साला हम जब बैठा तइबे करी हम ही भाग जाता नहीं साले चल जाता नहीं कुत्ता कहीं